सालदार गोयलू महाराष्ट्रामा राखी। ती चासारी आपणेवाळा माणसे, आपणेवाळा माणसो का जे आयराणीवाळा माणसं रोईत, आपणू महाराष्ट्रामा जाई काम करतला, ती चासारी जो सालदार रोईत, जो मतलब सालदार काजे सेने, जो मालकी रोईतलू ने, जो कोईतलू की असु तसु, ती तीना व्हिडिओमा राखीन होईलो असो की मे जातलू सालदार, ती चासारी मारी एक कंडिशन होती, ती चू कोईतलू की देख भाऊ, तुले आडे रायना होईन तर रायजो, तुले 5000 रुपये महिना दिसू। मे कयू, देख भाऊ, माले पंखा, टीव्ही, एसी सगळी व्यवस्था कर दे। आणि देख भाऊ, माले ना संध्याकाळी 20 रुपये देवाना आणि 10 रुपये गायछाप खेवाले। आणि भाऊ, आणि आयक, मन बाईसाठी ना 10 रुपये आली Fair and lovely लाईजो बरं का। ते तर तू मालकी बाई की देख भाऊ, तू टेन्शन नको लेऊ, तुले 10 रुपये वाले भेटीन, पण मी बी पावरे भाऊ। मग मी ते, तो सांगस, पावरे, पावरे सांगस, मग माले होणार राग। मी सांग ना, देख भाऊ, पावऱ्याने सांगा ना, आपलं नाव शे गणपतराव। देखो भाई, बहुत वारू प्यार तुमरो सपोर्ट ओतरो वारू जोडतर आमो सीडी ग्रुप काजे, आमो ओतरा खुश, मे ओतरा माणसन ओगो भांजू तोक नी बुरियो। एने मे महाराष्ट्रमा राखीन मारा, मे जब महाराष्ट्रमा पढ़ाई करलू छे मे, एने 12 साल मे महाराष्ट्रमा रोयलू छे, ती मारे आयराणी, एने मराठी दुई आवडी लेतलू मे। मराठान, मतलब आपणा महाराष्ट्रान प्रसिद्ध भाषा छे। ती ये भाषा तर मे शिक गईलू, काई टेन्शन नी। ती एने या सारी कुडूद वाला भी मारा दोस्त छे, कोनगाय वाला भी मारा दोस्त छे, शिरपुर तालुकान छे ने, मतलब बहुत सारा गाव वाला छे, जे मारा दोस्त छे। हम एकठा पिंपळे आश्रम शाळामा राखीन शिकला। ती चे दोस्त भी आज मेस काजे भेटला, बाकुन कसम से भगवान कसम कोईरी मे, चा सारी मे एमपीन एकलू पुरी होतू।